कइसे करन? जनम ल दे हन, करम ल थोरे दे हन, कहा मंदोदरी। रावण कथे एक झन अउ बेटी दे देवो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण के मन में इच्छा हे कि एक झन अउ बेटी दे दे। मंदोदरी कथे टार दई, हमर बनाए थोरे। उसने बनातेन त टूरा टूरा काबर होते? कइसे? एको झन बेटी आ जाती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बाल बच्चा देना भगवान के हाथ बात हे महाराज। जनम विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। हिंदू में 16 संस्कार होथे अउ 16 संस्कार में तीनों संस्कार बड़े, जनम, विवाह, मरण। कइसे? काकरो कहे ले काकरो विवाह नइ होय, काकरो कहे ले काकरो जनम नइ होय, न काकरो कहे ले कोनो मरे नइ। उसने होतिस ते सबके दुश्मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? काकरो कहे ले कोनो मरे नहीं ददा। ई बात। रावण कथे एक झन तो बेटी दे दे, टार दई, हमर बनाए के नइ होय। अउ ब्रह्मा बनाथे लोग लइका। ये जतका बइठे हे, बनाए कोन हे? ब्रह्मा। चांटी पेट में चांटी, हाथी पेट में हाथी, मइनसे पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई पेट में आई, दई के पेट में आथे का? धोनम सेनम ददा पेट में आ। ओकर बबा नइ बाँचे, मरी जाही, मैं बता दे। माता मन ला जगत जननी कही, छोकरा थोरे जगत जनना कही यार। सृजन के काम ब्रह्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जीवन भर में अतका कथा भागवत में नहीं, एके झन छोकरा गर्भ से बालक निकले। एक झन छोकरा, कइसे? युवा नाथ, विनाश कथे, महाभागवत कथा प्रसंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण के पुरखा हे वो। अब गलती, हाँ, जोन यज्ञ हवन होथे, ओमे प्रसाद पंडित देवता महात्मा मन देथे ना, उही प्रसाद ला पाना चाहिए। जबरन चोरा खाबे, तेमे घाटा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन जनी वो कते देवता के ना कते देवता। कइसे? अब ते जेला पाबे तेला उठा खा देबे, थोरे बनही। वो महाराज देथे तेला खा। प्रसाद प्रसाद में घलो अंतर हे, थोरहा मत रख। कोन जनी कोन देवता के, तोला बनही कि नहीं बनही तेला। कइसे? सब देवता के अलग-अलग विधान हे, जस देवता तस पूजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब 3 दिन जल अभिषेक करे, त जल अभिषेक कर, 12 महीना, अब 12 महीना जल अभिषेक करबे, त अलग-अलग महीना के अलग-अलग पुण्य हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब शंकर जी में पानी रुकोथे या कहीं रुको जरूर हे, लेकिन ओकर महत्व अब्बड़ हे ददा। जेठ बैसाख के महीना में, हे नी? हाँ, पानी अभिषेक करबे, त शरीर में जो भी रोग रथे, ओकर निवारण होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन में जल अभिषेक करबे, त सुंदर मन इच्छा पति मिलथे। हाँ? त तो पतोरा जाथे पूरा माँ। ये हो, जय हो, काय हो, भोले बाबा जय हो। सावन में जल अभिषेक करबे ना, लड़की मन से जल अभिषेक करत हे, त सुंदर पति मिलही। लड़का मन जल अभिषेक करत हे, त सुंदर पत्नी मिलही। हाँ? कइसे? अलग-अलग महीना के अलग-अलग फल हे वो। हाँ, 12 महीना में 12 फल देथे भगवान भोलेनाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रोज जल अभिषेक करत हे, तेकर तो बाते, हाँ, निराला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पूजा पाठ रोज करे के, हे नी? हाँ, ए बात सुंदर। बाल बच्चा देना भगवान के हाथ बात, हे नी? हाँ, उही जनम देथे ब्रह्मा। हमर मइनसे मन के जादा जादा 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? अब 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहाँ हो। 10 महीना में एक ठन, जादा से जादा बोनस में दू ठन। कइसे दिखथे यार? अब जांवर जी हे बहिनी, हम कइसे पोसत हन, हम जान। अरे जुड़वा वो, सुकुरदुम हो जाथे। कइसे? 10 महीना में जादा जादा मइनसे मन के दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन। 6 महीना। कइसे? कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी, मुर्गी के 40 ठन अंडा, एक बेंवट, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन गांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस, कतेक चाउर वाउर ल बंद करो रे, सरकार नइ सकतिस, मैं बता देत। इहाँ एक झन बेटा बहू हे तेकर तो राशन नइ जुड़त हे, 150-150, एती देखना, अंते देखा। वो मइनसे मन, माता मन के तीन ठन गोठ हा, कहाँचो नइ सिरा। वो चाहे कथा म जाए, चाहे मंदिर देवाला जाए, चाहे वो सगा सोदर जाए, सबले पहिली वो दूसरा के लुगरा ल देखे। अरे कतका के बने लुद लुद ले। ये तो तीजही हे, अई त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहे संदूक। उहाँ दूसरा को, का साग खाए बहिनी कही, रखिया बरी मुर्गा तो हे, तहन अइसे कर दे। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना? कथा म ध्यान दो, भई रेंगइया बुलइया मन तो अहिच जही का? गाँव कोई, मितान गाँव कोई, सुने ला हे बिचारा। त ओला देखा, ये मन कइसे करही, ओकरे बर लगे हे मंच। कथा म ध्यान दो, अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हे ना? वो बगल में बइठे तेला झन जान जी, तब वो श्रोता हे वो। हमन आजकल अगल बगल देखत रथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। रावण कहे लगे, एक झन तो बेटी दे दे मंदोदरी। कहे लगे, महाराज, बाल बच्चा बनाना ब्रह्मा के हाथ में। जब ब्रह्मा जी कबे कथे, मैं ब्रह्मा कर नी जांव, तब काकर करा? गुरु कर जाहूं, गुरु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शंकर जी रावण के गुरु हे, भोलेनाथ के दरबार चले लग गे रावण। तग बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा। चले लगे शिव जी दरबार, शंकर जी बइठे माला धर के, इसने माला जाप करत, हर हर महादेव। कथे, "आव, आव, रावण, आव, कइसे आव?" "का बतांव महाराज, कइसे?" "अइसे, अइसे, अइसे, अउ अइसे, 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 तन, अइसे, अइसे, अइसे।" एक झन तो बेटी दे देगा कि शिव जी कथे, "अरे, तोर खाता फुल हो गे रे, तोर भागे 1 लाख बेटा एको झन, तुंहर गांव हवे का एको झन के? 1 लाख बेटा एको कनी हो, 1 लाख बेटा दे रावण शिव जी।" अउ कहा एक झन अउ बेटी दे दे, शिव जी कथे, "तोर खाता फुल हो गे बेटा, अब नहीं मिल सके।" कइसे? हे नहीं, भाग्य से ज्यादा कोनो नहीं मिले जी। अब ते कहा था सब बेटा, अब 1 लाख बेटा पा, अब दुनिया के ददा मन सब बेटा मांगथे, अब ते बेटी मांगे ला आय हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कथे, वो देह के सब खइता हे गा। नंबर 1 जुआरी, शराबी, पर नारीगामी होगे महाराज। हे नहीं, एक झन तो मोला बेटी दे दे। शिव जी कथे, "तोर खाता फुल गे हे, अउ नहीं मिले।" हे नहीं, किस्मत में हावे ततका मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण डंडा सरन गिर गे महाराज। देबे तब जहूं अरन बरन कोदो दरन, जब भी देबे तब भी टरन किस्मत। अउ डंडा सरन सूत गे रावण। हाँ, सूती तब शिव जी कथे, "सूते रह, भोमरा जरी सूतबे।" वो चटर्रा हे, कते चटई जठा दिही तोर बर। वो खुदे ओला छइहां के जरूरते नहीं, शिव जी न घाम प्यास हे, हे नहीं, न वो बरसात व्यापे, न ठंडा व्यापे ओला। वो तो सदा बाहर हे, बइठे शिव जी महाराज। रावण सुते हे, जब तक वो वरदान नहीं देबे महाराज, मैं जाबे नहीं करूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे सुते रह, शिव जी आंखी मूंदी, अब माला जाप करत हे, रावण डंडा सरन सुते हे, ओतकी जुवार पार्वती पूजा करे बर पहुंचे लग गे उहां शंकर जी महाराज के। तब ए नांग वाले बाबा, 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 ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजावे, सबला नचावे। डमरू बजावे, सबला नचावे। जटा में गंगा के धारा बा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। शिव जी गला म सांप हे, ये देखना, वो सांप निकले हे, अंते देखथस, बड़े जान गला म सांप। अउ शिव जी बइठे, पार्वती पूजा करे ल पहुंचे लग गे, मर्यादा से माता मुंह ढांके हे। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, ये मुंह ला ढांकना, एकरे सेती हमन ला कहे देवा में भागा। छोकरा मन ला कथे का, माता मन ला ढांकना। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, मुंह ढांक। ये दे, आजकल कहां पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे, गड़प, बिजली खंभा में झपा जाय। अतका नावा नेवन। आठे दिन होही तहन अतका, एका कन टंगात हे भाई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत हे तो कहे। मर्यादा नाम नारी, महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कही थी, शैलेंद्री। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नहीं कहा भाई, वो नहीं आहे तेला कहा तो। अतकी थोरे गांव सेना मऊ हे, कई झन आइच नहीं। अच्छा नहीं, आ कुड़ेरा वाला आते हैं। मैं नहीं जाऊं बहिनी, खातो तो मैं सुतों रे। वो सुते बर जनम धरे हे दुख ही। अरे को कनी ताजा कथा में ये माता मन के मर्यादा, मुंह ल अइसे ढांकना। पार्वती मैया पूजा पाठ के सामान धरे थारी में अइसने। कहूं मन पूजा करे जाथो मंदिर, त थारी धर के जाथो नहीं। अच्छा नहीं, मंदिर कतक जोरदार भगवान हे हाथ ला बना। हाँ, छट्ठी जाथे तहू मन दार चाउर धर के जाथे। अच्छा, मैं छट्ठी में जाथे। जोरदार भगवान हे हाथ ला बना। रेंगबे तब अइसे अइसे करबे। ये दे, जे रेंगही ते अइसे अइसे करे। ये हाथ ला, एला बनाई के बनाई, हाथ दिन कब्जा कपा के दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे। ऑटोमेटिक। बीच में नींद हे दाई ददा, बिन कब्जा कपाटे। ब्रह्मा बना, ऑटोमेटिक, लब ले मुंदाही बट ले उघर जाही। सोचबे अउ काम हो जाथे। कइसे? हाँ, बीच में नींद हे, बीच अइसे मुंदाही त नींद पर, दोनों को झन अइसे बटेर के सुत हो अइसे। न, आज काड़ी लगा दे बोले तो कहा कइसे नींद परबे कहे। 10 साल ले नींद परी, भोरहा मत रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया शिव जी पूजा करे पहुंचत हे, उही ले रावण देख डारिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रावण देख डारिस त चरण ला धर लिस माता के। हाँ, रावण बड़ा राजनीतिक हे ना। पिता से काम नहीं बने, त दई से काम बनाना हे। माता पार्वती चरण ला धरे हे, तब माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर चरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर चरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। बालक बालक तोरे सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोरे सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोरे सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोरे सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। दसों अंगुरिया के अर्जी करत हे हो, केवल शरण तुम्हारे माँ, आशीष दे दे हो। तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण ला आशीर्वाद दे लगे रावण, कहो रावण कइसे आ होता है? एक झन तो मोला बेटी देवा देवो, त शिव जी कहे गा, वो तो खाता फुल हो गए कथे वो। एक झन तो देवा दे कथे, ले मैं बोलती हूँ कि ददा से काम नहीं बने तो दई से काम बना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन बड़ा दयालुता होथे ना, हाँ? तो पिताजी मन ला कहीं चीज मांग, हाँ, ये दे चीज ला देते का। नहीं है भैया, पर साल ले गिन ते मन देबे नहीं करी। कइसे? ददा मन काट दी अउ घर में माता मन कर चल दी। ये दे दे, देते भौजी मैं उद्दे ना दूं। हाँ। है नहीं? अउ तोर भैया कइसे कि कथे नहीं है, कथे दे देना, मानहूं कहा तो बेचारा। देख, माता मन लक्ष्मी, एकरे सेती लक्ष्मी के उपाधि दे गे। वो मन दे दी, ओकर मन, हाँ, अतका दयालुता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। माता पार्वती जाके शिव जी में जल अभिषेक, दूध दही बेल पान अर्पण करी अउ शिव जी ला आराधना करे लगे महाराज। ऐनी रावण आहे वो, 10 घांव मुड़ी काट के अभिषेक कर दी तोर ऊपर। उत्तम कुल पुलस्त के नाती, अउ शिव बिरंची पूजेउँ बहु भांति। शिव जी अउ ब्रह्मा कई अनेक प्रकार पूजा करिस हे। कोन हा? रावण। अब तोर पुजारी हे तो दया कर दे महाराज। अरे वो मांगत हे ते भाग में नहीं हे वो, वो तो 1 लाख बेटा एको कनी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 लाख बेटा मिल गए हे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भागे में नहीं हे तेला काला दों? कथे, एक झन तो दे दे महाराज। ब्रह्मा जी ल कहि देना, कथे, वो आर्डर के ल नी सकत हे, बिना आर्डर के ल बनाही वो। कइसे? आर्डर के ल बना नी सकत हे, त बिना आर्डर के ल कइसे सकत? रावण कहे लग गे, पार्वती जात कथे, कइसने बेटी चाहिए रे रावण, बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला कइसने पुत्री चाहिए, बोल। अब बोल कहिस तब तो कहे लग गे रावण, माँ, तोरे असन बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तोरे असन कहिस नहीं, तब तो पार्वती कथे, रे मोर असन अउ दुनिया में कोई नहीं रे, केवल मैं एके झन हों, वन पीस की। पार्वती असन अउ कोन रही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तिही मोर बेटी बन जाना दाई। देख, रावण के याचना करे, देख, जे जगत के माता हे, तेला बेटी रूप में प्राप्त करना चाहत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रामचरित मानस में दो जन्म के कथा हे, ये दूसरा रामायण के कथा हे। कइसे? हाँ, रामचरित मानस में सती जन्म अउ पार्वती जन्म। कइसे? अउ शिव जी अउ पार्वती कई जन्म होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण में तुलसीदास लिख दे, जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरौं शंभु ने तो रहवँ कुंवारी। दो जन्म की कथा रामचरित मानस में हे, अउ सती जन्म अउ पार्वती। अउ पार्वती जन्म के बार होय, कई बार। वो मुंड के माला पहिरे शिव जी हे ना, तो मुड़ी काकर मुड़ी हे? पार्वती के मुड़ी, जे घांव मरे ते घांव कर मुड़ी ला, हे नी, गूंथ के हार पहिरे हे, उसने कोनो पति हो सकथे आजकल? कइसे? नी हो सके। हमन माया में भुलाए हन, ये बीमारी आए हे, परीक्षा ले बर आए हे, मैं बता देत हों। ये कोरोना हे ते गा, काबर हे कथत हे? आदमी के आँखी ल देखाए बर। कइसे? दुनिया के माया में भ्रम में हो तुमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ओकरे बर हमन अब पूरा परिवार ल छोड़ देथन, बाई सेती माता पिता ल तिरस्कार कर देथन। ये सब माया का हे? ये दुख के कारण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बीमारी आए नहीं ते भगवान भेजे हे, रहा सब ल समझ जाव तुमन कहीं। कइसे? हाँ, घर वाला कहा तो हमर बाई अब्बड़ प्रेम करथे जी हमला, हमर अब्बड़ सेवा करथे, बात मानथे। कोन कहाथे? पति। कइसे? अब तोला कोरोना हो गे त पति का कहाथे, मोर बाई अब्बड़ सेवा करथे, मोला अब्बड़ प्रेम करथे। अब पति ल कोरोना हो गे नी, तहन वो लोग लइका ल धर के दूसरा खोली में चल दिही। अब ते मरबे त मरबे वो, हमन काबर? लोग लइका ल कोन देखे? कइसे? अब्बड़ तो प्रेम करथे का? कइसे दूसरा खोली में जात हो? कइसे? ते मरबे तहन अउ बनही वो, और हम मत रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कइसे? अरे मोर दूसर ते नहीं दूसर। कइसे? ते मर तो अउ बनही वो। अइसे स्वार्थी। कई झन पति मन कहाथे, हमर घर वाली अब्बड़ प्रेम करथे जी। कइसे? हाँ? पत्नी मन कहाथे, हमर घर वाला अब्बड़ प्रेम करथे, अउ तोला कोरोना हो गे त वो घर वाला लइका ल धर के दूसरा खोली में चल दिही। हे नी? कइसे वो दोनों के दोनों मर जबो त लोग लइका ल कोन देखही? कइसे? ओकर प्रेम में खोट हे तो कहाथे। अउ साखोचार पढ़े त सात जनम के कसम खाए, मरत जियत ले तोर साथ निभाहूं। एती गाना गात हन हमन, सातो जनम, तोर एके जनम में पीरा परत हे। सात जनम ह काला सफल बन। त सात जनम साथ कोन देथे? परमात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? भगवान हा, ते दुख के समय हो या सुख के समय हो, चाहे मरे के समय हो, हे नी, वो साथ ल नी छोड़े दादा। भूलेंगे ना हम तेरा नाम हो दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम हो दाता। काम ना वो, कई झन ल कोई मतलब नहीं हो, जतका जुआर ले आहे, वो लार बोहई तेला, उसने मन मत देखो, मोला डर लाग। ये लीले लुलाए बर आहे तारे के। सब ला भजन गाना हे। तब भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम। बंद कर ओला। वो बंद कर, वो चलत रहा यूट्यूब। वो तोर मोबाइल में डाल दे, एकर नंबर ले ले लगा। ला ज्यादा सरोखा परे। वो जतका जुआर ले आहे, वो जेती पाए तेती करत हे। एती ल देख, गोबर चोटी नहीं तो अंते ल देख। प्रेम से बोल दो। जय। मोबाइल के चकलस में मत फंसो अभी। वो मोबाइल में डारे बर वो यूट्यूब वाला आहे। कइसे? वो सबके मोबाइल में चल दिही जी। अब तो कम से कम अभी लाइव देखा तो कम से कम मोबाइल में तो रोज देखा। कम से कम अभी काम आए, कम से कम ध्यान लगा कथा ल सुनो, मोबाइल अउ टांग दे। तमाशा, ये काकर लइका हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गद्दारी मत करबे, हैं? नहीं फेर अउ आइटम निकालहूँ तोर बर। हाँ, मोर कर उसने उसने खदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम। मरते दम नहीं, अगले जन्म तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। सात जन्म नहीं, जन्म जन्म तक भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सात जन्म के बात का हे भैया, जन्म जन्म तक भगवान के नाम लेना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निस्वार्थ फेवर केवल भगवान देथे। अब ये दुनिया में सब फंसे हे नहीं। हाँ, वो बने बने जुआन हे, अउ कोनो तोला दुख होगे नहीं, तहन वो पति हो, चाहे पत्नी हो, चाहे पुत्र हो, सब पीछे हट जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लगे, कइसने बेटा चाही, बेटी चाही, तोरे असन, अउ तोरे असन किहिस नहीं, तब कहे लगे महाराज, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे भोलेनाथ, ये तो मोला बेटी रूप में प्राप्त करना चाहत हे, हे नी? मोला बेटी रूप में प्राप्त करना चाहत हे, त तोला नहीं मिले। हाँ। रावण कथे, मोला पुत्री रूप में तोला प्राप्त करना हे माँ, तिही मोर बेटी बन जा। पार्वती दौड़ते शिव जी कर जाके कहे लगे, आज रावण मोला बेटी के रूप में प्राप्त करना चाहत हे। जा वो लंका में बेटी बन के। शिव जी कहे लगे, वो पाँव परत हे, झन भुलाबे। अला लला कथे दोकहा। पार्वती कथे, "अई त हम अला लला थोरे कबो दई, वो अला लला कही त हमन खोली खुश रह।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, "जा वो, त ते चल देबे त मैं कइसे करहूँ? त तहू जा ना दई काकरो घर।" शिव जी घुसिया के, "तोला मांगे ला हे, हे नी, मोला कोन मांगे?" तब तो पार्वती कहे लगे, "कइसे नहीं मांगे हे महाराज? आज 10 साल हो गे, एक शिकारी ते वरदान दे हा कि जा पुत्र रूप में प्राप्त होहूँ कहिके, अब आज 10 साल हो गे, गांजा मांजा पी भुला गे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक शिकारी रहय, अउ शिकारी रहय के कते दिन, हाँ, तपस्या करे बर, हे नी? कोई दिन तपस्या नहीं करे, जग हवन नहीं करे हे वो शिकारी जी। अउ शिवरात्रि के दिन शिकार करे बर गे रहय, तब बेल के रुख में चघे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेल के पेड़ में अर्धरात्रि, अउ शिकार नहीं मिलिस नहीं, ते बेल डारा ल टोर टोर के तरी में गिराय, अउ तरी में गिराइस नहीं, हाँ, त अचानक शिव जी, वो शिवलिंग रहय तेमे गिर के बेल डारा अनजान में। देख, शिव जी अतका पन दयालु हे, जान सुन के पूजा करत हस ते बात अलग हे, अनजान में घलो कर देबे नहीं, हाँ, तभो प्रसन्न होवइया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अनजान वो बेल डारा ल शिकारी गिरा दिस, 4 बजे रात के शिव जी प्रकट होगे दादा। डम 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 डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी प्रकट होगे, शिकारी वो बेल रुख में रहय ते गिर गे गा। हर हर महादेव, महाकाल प्रकट होहे ना, अउ शिव जी प्रकट होहे तब न पूजा करे हे, न कहीं नहीं करे। अनजान में बेल डारा ल गिरा दिस, प्रकट हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे भोलेनाथ, है नी, मैं तोर पूजा करेंव ना, कहीं नहीं करेंव बेटा, आज शिवरात्रि के रात, अब आज बेल डारा ल मोर ऊपर अर्पण करे, जा मोर आशीर्वाद, का चाहिए बोल। शिकारी कहे लगे, पहिली के मन हा लालची नहीं रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर मन में लोभ नहीं है, काम क्रोध नहीं है, भगवान उही दर्शन देथे। देख, वो शिकारी है, रात दिन शिकार करके, हाँ, अपन जीवन यापन करत हे, त धन दौलत मांग लेतिस नी, त नहीं, कहे लगे महाराज, तोर कृपा से कर्म करत हन, जियत हन, है नी? घर में एक ठन कमी है, बाल बच्चा नहीं है महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्र नहीं है, अब पुत्र नहीं है तब शिव जी कथे, जा मोर आशीर्वाद, है नी? तोला पुत्र रूप में प्राप्त होहूं कहि दिस शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही बेटा बन के आहूं तोर घर। ए नानमुन आशीर्वाद है। आजकल हमन वरदान मांगे ल नहीं जानन। कइसे? भगवान प्रकट हो जाही नहीं, तभो आजकल आदमी मन वरदान मांगे ल, मोला मोटरसाइकिल दे दे। हाँ, फंसाबे कहीं रोगहा मारबे, तमाशा करत। प्रकट होगे त अच्छा चीज मांग। साईं इतना दीजिए, जामें कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं, ना साधु भूखा जाय। मोर परिवार घलोक सुख शांति से रहय, अउ कोनो आथे तहू ला भोजन करा सकूं महाराज। अतका कहि दे तहन वो जीवन भर के ठेका हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमन भगवान कर जाथन त एक चीज के मांग करथन, एक चीज की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? एक चीज के मांग मत करो। हाँ। हमर जीवन में हम अनुभव करे हन, तेला बतात हन, है नी? कई ठन YouTube में मोर सुनत हो, है नी? निजी जीवन के बारे में बतात रथों मैं, है नी? साइकिल नहीं रहे जी हमर घर, पढ़े ल जान त अइसने रेंगत जान। एक दिन बाजार जात हन हमर पिताजी संग, त हमर गांव पहली बार फटफटी रिहिस, है नी? सिन्हा परिवार के, अउ जात रहे, खाली एके झन रहे, त नहाक गे, त मैं केहेंव हमर पिताजी ला, हमन ला बइठार नहीं लेतिस पिताजी, खाली जात। देख बेटा,